मेरी काकी, एक पेन अर कापी दियो। आए छोरी, तेरा के काम पेन कापी का? क्यों री, मन्नै जरूरत सै, तू दे दे बस। तन्नै स्कूल का कदे आगा देख्या ना पाछा देख्या, तू के करेगी कापी पेन का? क्याहे और चीज में भी जरूरत पड़ सके है। हाँ, तू लिखेगी कन्यादान। काकी, तू एक बात बता, थमने या दुकान क्यां खातर खोल राखी सै? हे आमदनी खातर खोल राखी सै। जब हम किमे सामान खरीदेंगे, जब भी तो थारी आमदनी होवेगी। ए फेर गलत तो मन्नै भी ना कही थी। तेरे जोड़ छोरी एमए बीए कर री सै, तू इब 10वीं में पढ़ी सै। काकी, आज का अखबार पढ़या सै तन्नै? ए इसा उसमें के था? उसमें नू लिख राख्या था, अक पड़ोसियां के ताने तै परेशान होके अक बच्चे ने पड़ोसन का ईंट से सिर फोड़ा। ए जीजी, अखबार में तो किमे न किमे आए जा सै। तन्नै एक बात का और बेरा है, मेरी दादी थी ना, मेरी माँ की सासू, मेरे बाबू की माँ। जाणू हूँ, बहुत बढ़िया लुगाई थी। तन्नै बेरा है वा कितने साल की होके मरी थी? कितने? पूरे 120 साल की। हाँ, फिर उसका खाणा पीणा बहुत बढ़िया था। ना, उसकी एक खास बात और थी, वा अपणे काम तै काम राख्या करती। ए तू कहणा के चाहवै छोरी? मैं नू कहणा चाहूँ हूँ, काकी आम खा, गुठली मत ना गिणै, अर कापी पेन दे दे अर खाते में लिख दे। जै तू कक्खे पढ़ लेती, तो तन्नै तमीज आ जाती अक बड्ड्यां तै क्यूकर बात करया करै। या तमीज तै मेरे काका करोड़ीमल तै सिखा दिए। बेसुरी, बोलण की तमीज तै है कोन्या। थारा सारा ए कुणबा इसा सै। अर पीसे दे के जा, उधार सुधार ना है म्हारै। पीसे ना है मेरे धोरै, मेरी माँ नू बोली खाते में लिखवा आइए। क्यों आड़ै थारे? दे। ए, देख। जै म्हारे धोरै रपिये होंदे, थारी दुकान पै आते हम? कितनी बोले है भुंडी काबर ही। भुंडी शक्ल की, सांझ नै थारे घर आऊंगी अर तेरी माँ तै बताऊंगी जब, समझगी? ले जा है उधार पे। रेणु की माँ, क्यूँ चोरां की ढाळ दबे पैर चालण लाग री सै? तेरा ए घर सै, खुल्ली चाल्या करे। ना जी, इब तो मन्नै नू महसूस होण लाग्या के हम थारे घर आ रहे सां। तेरी भी या मजाक करण की आदत जावै कोन्या, कर ले बढ़िया हो सेहत खातर। हाँ, हाँ, अर मैं तो चुपचाप नू लिकड़ूं थी, अक कदे मेरे पायां का खुड़का सुण के आपकी नींद खराब हो जा। ओहो, देख कितनी मेर ले है तू मेरी। अर वो लाला खामखा न्यू बोल्या, अक तू तै ब्याही होड़ कुतिया की ढाळा एक ओड़ नै गेर राख्या है। एक बात बताओ, तड़के तै आप नू कहो थे, अक मेरे गोड्डे दुखै सै, मेरा सिर भड़कै सै, मेरी आसंग कोन्या, मेरे पै चाल्या ना जाता, फिर वो लाला कड़ै फेट गया? मैं कित तै ना गया, वो लाला आया था आड़ै म्हारे घर नै, न्यू बोल्या, तेरा बेरा लेण आया सूं, पर आड़ै आंते उसनै थारी चुगली शुरू कर दी। हाँ, फिर खूब चटकारे ले ले सुणी होगी म्हारी चुगली तै तमनै। हाँ, या ही उम्मीद राखियो तम मेरे तै। मन्नै तो वो इतना धमकाया, पर के करूं, मेरे गोड्यां नै जवाब दे दिया। जब मेरै ठा जावे ना, तो उसका सूसा सा मरोड़ दूं मैं। अच्छा, इतने ड्रामे हो लिए मेरे पाछे तै? जै आज वो मेरै ठा जाता ना रेणु की माँ, तो उसकी तेरहमी आज निश्चित थी। गाम की गाम में ये खून खराबे आच्छे ना लागते। करेगा तेरहमी। इस घर में ना थोड़े दिन पहला सब कुछ ठीक ठाक था, इब बेरा ना के हो गया। हाँ, इसका मतलब मन्नै कर दिया इस घर में आके किमे। ना, मेरे कहण का वो मतलब ना था। मन्नै लागै इस घर में ना किसे की नजर लाग गई। रेणु की माँ, या बात तो तू सही कहवै है। मन्नै भी इसा लागै है अक मेरै भी नजर लाग गई। कोई झाड़े झपटे आळा सै तेरी नजर में, लगवा दे मेरै। ओड बड्डे झोटे के से शरीर में, एक छोटा हा झाड़ा के असर करेगा? तू भी रेणु की माँ, हांसी मखौल करती रह्या कर, घणी आच्छी लागै है। मैं ताने मारूं सूं, हांसी मखौलां में तो तू ले जा सै बातां नै। के कहै? मैं नू कहूं थी, वो जो अपणे गाम आळे चौराहे पे मंदिर सै ना, हाँ। मतलब म्हारे गाम में, उड़ै एक बाबा बैठे सै, तेरै उसके चिमटे लवाणे पड़ेंगे। चिमटे? चिमटे क्यां खातर? वो ना झाड़े की जगह चिमटे लाया करै, अर उसके चिमटां का ना कति पूरा पूरा सत पता है। ओ, अच्छा, या बात सै। हाँ, याए बात है, ले आ लेण दे काले नै, करूंगी उसतै बात। ठीक सै। मन्नै इसा लागै है जणु मेरे ऊपर भी किसी चुड़ैल का साया सै। अर वा भी रामू की बहू की ढाळ कत्ती सुथरी। जै तू थोड़ी वार इन पायां नै और न्यूए घसाए गई ना, तो तू भी छोटे जोड़ हो जाएगी अर तम दोनूं मन्नै कूण में बड़ बड़ ढूंढणे पड़ोगे। देख माँ, मन्नै 20 बै कह राखी सै, जब मेरा दिमाग खराब हो ना, मेरी गैल मत ना बोला कर। ओहो, दिमाग! तू बड़ा सीएम लाग रही सै, जो तेरे दिमाग के ऊपर देश चालेगा। सीएम ना होता वो, पीएम होवे है। हाँ, हाँ, जो भी होता हो, मन्नै के बॉर्डर पे जाणा है? ए री माँ, तन्नै बॉर्डर पे तो ना जाणा, पर मन्नै तो स्कूल जाणा है नी। स्कूल में? तन्नै? हे प्रभु, हे हरि राम, हे प्रेमानंद जगन्नाथम, ये मेरे कान क्या सुन रहे हैं? ये क्या हो गया? मेरी बेटी स्कूल में जाण की बात करे है। इतनी ओवर होण की के जरूरत सै इसमें? मैं के पहली बार स्कूल जाऊँ हूँ? ना ना मेरी लाडो, तेरा हर बार जाणा भी मन्नै पहली ए बार लागै सै। इब तो मेरै याद भी कोन्या अक तू पाछली बार कद स्कूल में गई थी। ए री माँ, इतनी लंबी बात थोड़ी ना सै। इब्बे तो गई थी 2 महीने पहला। अर इबका भी ना बेरा जाऊँ अक ना जाऊँ। ना तो मेरा बैग पा लिया, ना मेरी वर्दी पा ली, अर वो ट्रॉली बैग तो मेरा नी कड़ै खू गया। आए, ट्रॉली बैग तो म्हारै सै ए ना, फिर कित तै आया? एक बात बता, स्कूल में ट्रॉली बैग का के काम? सै माँ, दो टायर आला, देख कितना सा, जिन्नै हम छोटा कह्या करैं। तेरे कान पे मारूंगी। इस घर के चिराग नै तू ट्रॉली बैग बतावै सै। फेर इसा मन्नै के कह दी? अर इस काम नै छोड़ के मेरी गैल ढूंढवा दे, चल। हाँ, यो एक काम रह गया इब मन्नै। थारे सारे कुणबे के आगे पाछे हांडे जाऊं मैं सेवा पाणी करती। तू जाके अपणा काम कर ले अर फेर घर का काम कर लिए। ना करूं अर ना मेरे बस की। बाल मजदूरी करवाओ ना थाम मेरे पे, थारे खिलाफ है ना सख्त कार्रवाई करनी पड़ेगी मन्नै। हाँ, बस या एक कसर रह रही सै। एक काम कर, इसनै भी होण दे, होण दे सारे खानदान की सरेआम बेइज्जती, ठीक है? हाँ, जणु आज तक होई ए ना है। के कहे, फेर कहिए। क्यों, कहूँ क्यों ना? मन्नै ना बहुत वार होगी तेरे ड्रामे देखते देखते, जाके ना वे कासण मांज ले। मेरे बस की ना है, ठीक सै, अर मैं मोरनी धोरै जाऊँ कापी मांगण। तम सारा कुणबा एक बै चले जाओ कितै, इसी जगह चले जाओ जड़ै तै उल्टे ए ना आओ। मेरा भी पैंडा छुट जा। जै मैं इसनै किडनैप कर ल्यूं, तो सारा कुणबा आप मेरे पाछै पाछै आवैगा। पर करूं क्यूकर? फंसाणा पड़ेगा। पोरी पोरी मटकै सै। अरे, या कुण पड़ी है रे? छोटे, इंसान होण के नाते संभाल ले इसनै। ओहो, या तो लज्जो काकी है, पर इसकै के होग्या? काकी, काकी, काकी। के होग्या? कौण है तू? मैं कित सूं? काकी, मैं राणी का छोरा, छोटा। फेर तू आड़ै क्यूकर पड़ी है? बेटा, मैं डांगरां के पाछै आई थी, अर बेरा ना क्यूकर मन्नै चक्कर आ गया। चक्कर आ गया, तेरी याददाश्त खूगी दिखै। आ बेटा, तू मन्नै जाणै सै के? हाँ काकी। तू म्हारा घर भी जाणता होगा फेर तै। हाँ काकी, पाछले साल था तू दिला रखा था। फेर तू मन्नै म्हारे घरां छोड़ आ नै। काकी, तू अपणे घर का राह ही भूलगी के? हाँ बेटा। काकी, या ए माड़ी ए बणी। काकी, तू एक काम कर, तू अपणे बेटा तै कहवै है, चाल तू मेरे घरां चाल, तेरा घर मेरा घर, मेरा घर तेरा घर। ना बेटा, तू मन्नै म्हारे घरां छोड़ आ, तेरा काका ढूंढ ढूंढ के बावळा हो लिया होगा। हाँ, वो भी म्हारे घरां मेरा फूफा रह है, वो एकला ए चारां के बराबर है। हाँ, जब तै कहूँ हूँ, मन्नै म्हारे घरां छोड़ आ। ठीक है काकी, पर तू मेरे पै संभलै क्यूकर? हाँ, मैं तन्नै गोदी ठा लूँ। तेरा गोबर लिकड़ जागा बावळी बूच, तू बस मेरा हाथ पकड़ लिए, चाल तै मैं आप ल्यूँगी। हाँ, हाँ, चल खड़ी हो। ठीक है बुआ, इब आया, थोड़ी वार में, रुक 1 मिनट। मारूंगी तेरे कान पे। ओह, तू था के काले? टक्कर मार तै दी, और के मारेगी तू? तू कौन सी धुन में चाल रहा था? तन्ने मैं दिखी कोन्या के? तू बता, तन्ने मैं नहीं दिख्या? मैं तो तेरे विचारां में चाल रही थी। घणे दांत ना दिखावे, ना जाणे सै ना तू मने। आपां तो न्यू कहती, तेरे विचारां में चाल रही हूँ। हाँ, या तो गलती होगी जो मन्ने नू कह दी। मन्ने तो नू कहणी थी, अक जो तन्ने खोटे खोदे सै, वे दिमाग में लेके चाल रही सूं। इब मन्ने के खोटे खोद दिए तेरे? तमने सारे कुणबे ने मेरी नाक सरूपणखा आली ला रखी सै के, अक सारे इसने कटवाण के चक्कर में रहो सो। ईब के कर दिया मन्ने? तू रामू की बहू तै के कह था? के कह था बता? वा कुकड़ी ही, तेरे तो उलाहणा भी देगी, मैं बताऊंगा उसने। उसने छोड़ के अर अपणे काम पर ध्यान दे ले, न्यू गाळां मांडे तै काम कोना चालै। फेर तेरी नजरां में मेरी छवि खराब करगी वा। ओहो, इसमें छवि आली के बात होगी? तम सारे इतने निकम्मे नालायक हो, जणु तम मन्ने कदे बरते ना हो। भाभी। के भाभी? के भाभी भाभी कर रहा है? कम तै कम तेरे तै तो या उम्मीद ना थी। अच्छी बात तो ये है नहीं काले। अब मन्ने इतना तो कुछ ना करया जितना बतंगड़ बनागी वा। मन्ने नहीं बेरा कुछ करया या ना करया, या तेरे और उसके आपस की बात सै, पर मेरी तो शर्म तै नाड़ झुकगी। तू एक काम कर, मेरी गेला चाल, तेरे आमी सामी करा दूंगा मैं। मन्ने यो ए काम ना सै, अक मैं मुंह आंसू ही करवाती हांडूं, मैं जाऊं सूं घरां। जाके घेर में डांगरां की छानी छपानी, धार ढोकी, कूड़ा गोबर सब किमे कर लिए। इब तू ये बदले लेगी मेरी गेला? बदले ना है ये, ठीक सै, जणु तन्ने पहला कदे करे कोन्या ये काम। बदला लेगी मेरी गेला। मैं कदे बड्डा होऊंगा कि ना, गोबर कूड़ा कर दे इनका। ना, इब तू म्हैसां का लेण देण करेगा। तू है ना, मेरे तै कोए जिम्मेदारी का काम दे। अच्छा, अच्छा, मेरे देवर ने जिम्मेदारी का काम चाहिए है, तो वो ही देणा पड़ेगा। तो काले, एक काम कर, यो जो तन्ने सारा रात खिंडाया सै ना, सांझ ताईं यो साफ होणा चाहिए, समझ गया तू? पर भाभी, इसी कोए बात ना है, तेरे किसे ने कान भरे हैं। मेरे कान इसे खाली ना सै, अक कोई भी आ जागा और भर जागा। जो काम कही सै ना, वो कर ले। ठीक सै बेमाता, जाऊं, करूं हूं। परे नै हो ले बे। देख धक्के मारे सै बेशरम, औरां ने कड़े बकसैगा यो। चला जा, डांगर भी बाट देखे सै। मर, मर, मर। आए, तू नू कह थी मैं स्कूल में जाऊं हूँ। मन्ने तो नू कही थी अक बड़ा सोची है, तू तो सीरियस लेगी। जै तेरे ये हालात रहे ना, तो देखिए तू फेल होवेगी एक दिन। माँ, मन्ने सब किमे आवे है। हाँ, घरां बैठे बैठे तेरा बाबू ट्यूशन दे गया तने। जो मेरा बाबू इतना ट्यूशन दे के जा रहा है ना, उससे में तो आ जाएगा थोड़ा काम। तने जिंदगी में उल्टा बोलण के सिवा कुछ सीख्या है के? कौन सिखाओगा? तू बता, ओ मेरा बाबू तो भाज गया, वा मेरी बुआ भी भाज गई, और वो मेरा काका आशिकी लड़ांदा हांडै, और वो ढाई बिलांद का मेरा बड्डा भाई, बता इब कौन सिखाओगा? मैं जो सिखाऊं, वो तो तने सीख लिया होगा ना। तेरी झाड़ू पोछे गोबर कूड़े में जिंदगी ना लिकड़ै, ठीक सै? मन्ने अपनी जिंदगी में कुछ बड़ा करना है। हाँ, यो जो तू करण लाग रही है ना, यो जिंदगी में अलग और बड़ा ए है। तू जा ना माँ, मेरा मूड खराब मत ना करे। एक तेरे तै उम्मीद सै मने, और जब तू इस स्कूल का मुंह ना देखेगी, तब बता मैं के करूं? माँ, के स्कूल में जाए तो पढ़ाई होया करे? हाँ, और घरां रहेगी ना, तो घर का ही काम करेगी। आई बात समझ में? घणे अपणे कुणबे की चाल में चाल मतना राखे, ना मन्ने अपणे आली दिखा दी ना, तो सारा कुणबा आगे होकर भाजदा भूंडा लागेगा, समझी? के है माँ, मेरा फोन दे दे। घणी मत बोल जिए ना, इस डोबरे ने फोड़ दूंगी मैं। पकड़, पकड़, काम कर ले। ले काकी, ये तू आ गया अपने घर के कति भीतर है। यो ए सै के म्हारा घर? देख ले, कितने डांगर बंध रहे, माणसां तै भी घणे। अच्छा, म्हारा ए सै, याद आ गया थोड़ा थोड़ा। ठीक है काकी, चालूं हूँ मैं, मेरी माँ याद करती होगी। ना बेटा, तन्ने मेरी जान बचाई सै, मैं तन्ने एक मग्गा दूध का भर के प्याऊंगी, अर वो भी मलाई आला। तू बैठ जा। हाँ, यो ठीक सै, जा लिया। आए काकी, यो गेट क्यूँ बंद कर दिया, के करेगी? रे बेटा, कुआड़ ना बंद करूंगी तो तेरे टोक लाग जाएगी। आजा। आए छोरी, तू याड़ै क्यूकर बैठी है? इसा लागे जणू किसे नै पीट रखी हो। पिटण तै भी भुंडा काम हो रह्या है आज मेरी गैला। अच्छा है, इसका मतलब तेरी माँ नै तेरे तै कासण मंजवा लिए। उसतै भी भुंडा। अच्छा, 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 इसका मतलब तेरे तै पोचा मरवा लिया उसनै। उसतै भी भुंडा, मेरे पै फोन खोस लिया अर घर का सारा काम करवाया वो अलग। अच्छा है, यो तो तेरे ऊपर दुखां का पहाड़ टूट गया कती। देख काले, अपणी भाभी नै समझा ले, आज वो हाथापाई पै उतर आई थी मेरी गैला। फिर तेरे धरे नी दो चार? तू तो न्यू सोचे ना कि मैं पिट जाऊं। ना, ना, मैं इतना थोड़ी सोच सकूं हूँ। मैं होता ना, मैं होता, मैं तो भाभी तै कहता, "मार गदागद, मार गदागद।" कती तेरी देही नै तुड़वा देता। काका, तू तो बहुत भुंडा, मन्नै तेरे तै उम्मीद ना थी। और के करें, घर में डेढ़ बालक हैं, वे काबू ना रे। बचपन में थमनै नी सोची, इब हम नी सोचण देवां। न्यू बता, या बात याड़े ताईं क्यूकर पहुंची? पहुंचणी के थी, सारा रोळा स्कूल जाण का था। फिर चली जाती, स्कूल में जाणा तो बढ़िया हो है। मन्नै बेरा था, तू तेरी भाभी गैला है, इस घर में कोई मेरी गैल कोन्या। फिर कमे ना कमे तो सीख कै आवै है। देख, अपणी अपणी बतागी, मेरी तो कोए सुण के राजी कोन्या। वो छोरा इब ताई घरां ना आ लिया, इतनी वार के वो बाहर रहा करै। आओ काले, इब देख्या ना कितै। किसनै? छोटा ना पा रह्या, कई वार हो ली। पा जाएगा, याड़े ना खेलता होगा। मन्नै भी यो सारे के ढूंढ लिया, मन्नै भी कितै ना पाया। मैं तै न्यू कहूँ हूँ, उस छोरे नै देख ल्यो, कदे कोई सर्कस आळा ठा ले गया हो। तू भी रिश्तेदार क्यों मजाक करे है? तन्नै ना लेके जाता कोए, सर्कस में हाथी की भी तो जरूरत पड़े सै। ए छोरी, ढंग तै बोल ले, तेरा फूफा लागूं सूं। और ए छोरी, घणी बोलण लागी तू आजकल। या बात तो मैं भी समझाऊं सूं, पर ना, मेरी तो इस घर में इज्जत ए कोन्या। भाभी, तू एक काम कर, तू जाके देख कै आ उ लाला की दुकान कान्नी। पर के या मेरे तै बतावै थी, लाला की दुकान पर गया था वो कॉफी लेण ताईं। मैं एक बार चौपड़ कान्नी देख आऊं। तू याड़े देखे, के बेरा कित मुंडे तलै पावैगा। देख एक बार ध्यान तै। मेरा तो जी सा घबरावै काले। तू भी चलेगा के? मैं ना जाता कित्ते। क्यों? आसंग कोन्या, मेरे गोड्डे दुखे सै। अर कॉफी का पाउच लियाइए, चाहे वो मिल चाहे ना मिल, मेरी तो कोई सुणे ही कोन्या। लक्ष्मी, ए लक्ष्मी। हे भगवान, ये गाम के लोग तो घरां भी नी जीण देते, बेरा ना कुण सै। अहो भाग म्हारे, जो राणी जी आप म्हारे घरां पधारे। सारी हाण हांसी मखौलां में ना रहा करें, माहौल खराब हो रहा है लक्ष्मी। हे के होया? मधु का बटेऊ निपट लिया के? ए भुंडी बटोड़े हे, तेरे मुंह म्ह के सारी हाण गोसे लिकड़ेंगे के? आए, फिर मुंह तो तू इसी ढाळ ए भुंडा बणा री है, जणू तेरी गैल्या कोई दुर्घटना होगी हो। बस, यो ए डर है मन्नै, कदे किमे घटना ना होगी हो, मेरा दिल कती बैठ्या जा रहा है। हे भगवान। हे फिर के होया? छोरा खुरया सै तड़क्यां का, सारे घर के न्यारे न्यारे टोहण जा रहे सै, पा ए ना लिया सै। हे फिर के आड़े पावेगा वो? छोरी न्यू कह थी अक घर तै लिकड़्या था दुकान के नाम का। फिर जीजी, तड़के तै सांझ ताईं न्यारे गाहक आवें सैं दुकान पे, हम के सबके पाछे पाछे जावें सैं? अच्छा, तू ना बस न्यू बता दे, अक तेरी दुकान म्ह तै लिकड़ के वो किंघे नै गया था, न्यूनै अक न्यूनै। फिर उड़ै के कैमरे लाग रहे हैं जीजी, अर मैं के उसके पाछे पाछे हांडूं थी, अक वो न्यून गया अक न्यून गया। ए तन्नै किमे बेरा हो तो बता दे, मैं उसकी पैड़ सूंघती सूंघती चली जांगी। ए सूंघण नै के तू शिकारी सै, जो उसकी पैड़ सूंघती चली जाएगी? देख जीजी, वो ना आखिरी बार तेरी ए दुकान पै आया था, अर जब मन्नै किते तै थोड़ा सा भी भेद लाग्या है ना, अक थारे उस तै किमे गड़बड़ होई है, आच्छी बात नहीं होगी। जीजी, तू मेरे पाछे क्यों लाग रही है? मन्नै के कर दिया? पाछली बार जब लड़ाई माची थी ना छोटे की अर तेरे खसम की, तै तेरे खसम नै धमकी दी थी, अक तन्नै घर तै ठा दूंगा मैं। आए, मेरा लाला के घरां ठाण गया था, तू इस ढाळ बोलण लाग री। आप हांडता हांडता खुरया होगा किते। ठीक सै तै, मैं आपे टोह ल्यूंगी, मन्नै ना बतावै। पर ध्यान राखिए, जै किते भी थारा नाम आ गया ना, तो रिपोर्ट दूंगी सारयां की। जा, चली जा, टोह ले अपणे छोरे नै। हांडे जा सै वो पागल सा किते किते। हमनै के बेरा, ऊं भी वो बेलूरा सा सै, के बेरा किसनै टूक दिखा दिया होगा। रेणु, कोन्या पाया। ले माँ, तन्ने भी नी पाया? मन्ने भी वो सारे के देख लिया, ऊपर देख्या, खाट तले, कुर्सी तले, कित्ते नी पाया मन्ने वो। मैं घेर में देख का, कित्ते भी ना पाया वो। मैं थारी कॉफी की बाट देखण लाग रहा था, पांच पैकेट खा गे बिस्कुटां के, बेरा ना कड़े मर गया वो। मैं लाला की बहू धोरे गई थी, तन्ने बताई थी ना उड़े पा सके है, पर वा भी नाटगी। नू बोली, तड़के ते 70 ग्राहक आवे हैं, मैं के सबने उनके पाछे पाछे घर ताईं छोड़ के आऊं हूँ। उड़े देख कै राममेहर के छोरे धोरे, कदे कंचे खेलता हो। मैं सारे के देख आई, तू इस खाट में पड़ा पड़ा बोला जाइए, उठिए मत ना। चौपाड़ में रे, उड़े भी ती डंडा खेल्या करता। अरे देख आए, चौपाड़ में तो मैं जा रहा था। कॉफी कौन प्यावेगा मन्ने? तन्ने अपनी कॉफी की लाग रही है, ब्या रह इस खाट में, आड़े ते ना सोण हो रहा है। के देखे कड़े? मैं तो न्यू देखूं था ब्या ही रहा हो। या तो मत और लगा दो मेरे ऊपर। फिर के करें, म्हारा तो वारिस है वो, छोटा बेशक हो, वो ए खू गया। आड़े होगा किते। उठ ले मेरे, चल ढूंढ के आवांगे। न्यू तो म्हारी बंस बेल ए खत्म हो मेरी आसंग कोन्या। उठ ले, और के करके मानेगा तू? खड़्या हो ले। जब मेरे छोरे का किमे हो गया ना, फिर देख लिए तू। के होस कहूगा? रिश्तेदार काम आण के हो हैं, तेरे की तरियां थोड़ी, नंगड़ चल। मेरी आसंग कोन्या, मैं जाती कहूँ सूं। हाँ, तू तो मर गया, पाखंड कर रहा। कॉफी चाहिए इसने। बिस्कुट खाओ से, इसके मुंह का कुछ ना हो रहा। खोस ले इस पे सारे बिस्कुट। चाल बेटी, नास हो गया। याड़े कित ले जा काकी? रे बेटा, तू आड़े पेड़ धोरे खड़ा होके दूध पीवेगा ना, तो म्हारी म्हैस घणा दूध देवेगी। चल चढ़ जा। अच्छा, या बात सै। मेरे भतीजे। अरे माँ, यो के करा काकी तन्ने? काकी छोड़ दे, छोड़ दे मन्ने। हाँ छोड़ दे, तन्ने छोड़ दूं। काकी मन्ने के कर दिया, मन्ने कुछ उड़ा है, खोल दे मन्ने। मन्ने के बिगाड़ दिया इसा तेरा? बदला बेटे बदला, थारे परिवार गेल्या तो मन्ने बदला लेणा सै। जी तो इसा करे है अक फांसी का फंदा बनाकर तन्ने पेड़ पर लटका दूं। ईब ना छूट सकता, मेरे हाथ करड़े सैं। के कह था? के कह था? के देवगी? के दूं तन्ने? काकी, यो तन्ने सही नहीं करा। तू म्हारे परिवार जानती कोना, हम बहुत खतरनाक सां। खोल दे इब कहूँ हूँ, ना काटांगे। पहले अंडे में तै लिकड़ ले, तम मेरी गेल्या वो करोगे, हैं? थारा ते खानदान बेरा ना के सै। अरे मैं जाणू हूँ थारे खानदान ने। इब थारा सारा खानदान मेरे पाछे पाछा होगा। मन्ने हंडा रहे थे ना तम। काकी, इब भी समझ आया बात। फायदे में रहेगी। फायदा हिस्से में है तेरा। बोल बाली, खोल दे इसने। ना सख्त ऊपर पानी चला जाएगा, फिर देख लिए।